रायगढ़ बिजली विभाग सहायक यंत्री कनिष्ठ यंत्री कोड़ातरई पुसौर के मार्गदर्शन में क्षेत्र में बिजली बिल के खपत और बिजली बिल हाफ योजना, बिजली बिल के भुगतान संबंधी जानकारी ला समावेश करके अब गांव डहार क्षेत्र में जन चौपाल माध्यम से बिजली जागरूकता शिविर के आयोजन ला ब्लॉक के अनेक गांव में कराए गिस हे, जहां बिजली बिल हाफ योजना के फायदा व संबंधित जानकारी ला शिविर के माध्यम ले बताए गिस हे, जहां बिजली बिल हाफ योजना के जानकारी प्राप्त करके अब ग्रामीण जन मन बिजली उपभोक्तागण के द्वारा बिजली के निराकरण अउ समस्या मुक्त कराए के खातिर म बकाया बिजली बिल के राशि ल जमा करे के खातिर म रुचि लेकर के बिजली के बिल ल भुगतान करे में अपन रुचि ल देखावत हें और बिल के भुगतान ल करत हें। डिवीजन में दो डीसी हैं। हाँ। पुसौर डीसी और कोड़ातरई डीसी है। हाँ, हाँ। दोनों डीसी में लगभग 30 गांव है। हाँ। और दोनों गांव में हमन मतलब गांव गांव में शिविर के आयोजन करत जात हन, हाँ, हाँ। समय देख करके। हाँ, हाँ। और हर महीना कम से कम दिसंबर में 13-14 शिविर करे हन गांव के। हाँ, हाँ। वैसे जनवरी में 16-17 शिविर, हाँ, हाँ। और फरवरी में से 25 शिविर लगभग गांव में करे हन, हाँ। अलग-अलग गांव में। हाँ। और गांव में जा जाके हर आदमी वहाँ समझात जात हन, गवर्नमेंट के जो योजना है, हाफ योजना, हाँ, हाँ। ओकर विशेष मतलब फायदा मिलही करके गांव वाले मन और समझत भी हैं कई झन कि अगर बिल ल पटा दिहा, कोई बकाया नहीं रही, तब उनके बिजली बिल कम से कम आधा हो जाही। ये हर शासन के योजना के फायदा लो करके मतलब समझाए जात हे। एकर तहत पैसा तो अच्छा आथे शिविर में भी, और नोटिस भी दिए गए हमन ला कि अनावश्यक रूप से कोर्ट अगर कचहरी चक्कर ना लगे, तो ओमे रिस्पांस आथे। ओकर तहत कम से कम समझा कि 21-22 लाख रुपया दिसंबर में आगे रहिस, दोनों डीसी मिला के। जनवरी में आगे लगभग 26 लाख, और फरवरी महीना में 49-50 लाख आगे से। और अभी वो अभियान चालू है और थोड़ा स्पीड कम है, लेकिन पैसा के रुझान आत है, पब्लिक में समझत जात है, है ना, और इच्छा उनके बनत है पटाए के।